लेड़गा, अरे का बतावंव गा, ए टूरा के नाम से इतना परेशानी हे मोला। ये बिहनिया कुन के निकले हे, रात के 12 बज गे, कम से कम खाए पिए के बेर तो घर में आ जातिस लइका ह गा। हैं? त मैं सियान सामरथ आदमी खुद ल देखों कि ये लइका ल देखों, कति कति मैं खोजत रहंव। हैं? एक तो डोंग डोंग ले बाढ़ गे हे, दिमाग ल देखबे त एक कनिक, ये कइसे अपन जिंदगी ल चलाही त मोला त इही समझ नइ आय। अरे लेड़गा, आ बेटा रे, कम से कम तोर बांटा के भात बासी ल खा ले कर बेटा, रोज के फेंकाथे थारी थारी भात मन ह। हैं? ए लेड़गा, आ बेटा, आ रे आ। यह रात के, आधा रात के हमर गांव का तमाशा हे, भकर भकर नाचत हे करे। ए, सुनत हस केहेंव? सुनत हो केहेंव? अई मोला केहे गा। नहीं, वो बिजली खंभा ल केहेंव, मोर सन गोठियाथे हो। एक झन ते खड़े त तोला नहीं कहूं त कोन ला कहूं हो? सुनत हस केहेंव? हाँ। एक आध झन गुड्डू देखेस का ए डहन घूमत? सुनत हस का? हाँ, हाँ। मैं जतका बेर ले करा के खड़े हूँ। हाँ, हाँ। मैं तो कोनो छोटे मोटे लइका ल नहीं देखे हों गा। नहीं देखे हस? नहीं। हाँ। अउ जतका बेर ले करा खड़े हों ना, ओतका बेर ले तुहीच ला देखत हों राजा। अरे राजा, मन में पहला लाडू फूटा। नहीं देखे आप मन ह? नहीं देखे हों गा। दरअसल में का हे ना, वो मोर पड़ोसी के लइका हे। हाँ, मैं आत रहेंव ना ए डहर त किहिस लइका बिहने कुन के निकले हे, अभी तक नहीं आए हे। देखहू त घर डहन भेजहू कहिके, त आप मन ला देखे होही कि मैं पूछ परेंव। नहीं देखे हो? नहीं देखे हों। अच्छा, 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 हाँ, हाँ। अउ जब ले तोल देखे हों ना, हाँ, हाँ। तब ले कइसे मोर दिल एकदम धक, धक, धक करथे गा। काहे ना, तोला वो माधुरी दीक्षित वाला बीमारी हो गे वो। ओकरो दिल धक, धक करत रहय, तोरो दिल धक, धक करत हे। हाँ, हाँ। ए, सुनत हो? हाँ। तोर बिहाव हो गे हे वो? सुनत हस गा? हाँ। हम आज तक ले सच नहीं बोले हन। अरे। ए का लबारी मारबो? हाँ, हाँ। हमर बिहाव हो गे हे गा। हो गे हे? हाँ। गई भैंस पानी में। मोर बिहाव हो गे हे। हाँ। हमर घर के पूछ पूछहा ह गा। अरे। मोला कथे। काय कथे? ए बाई, ते कोनो कबे ना। हाँ। मैं तोर बर आकाश ले तारा लान दूहूं किहिस गा। भारी शक्तिशाली आदमी रहिस हो। अउ किहिस, हाँ। ते कोनो कबे ना बाई, हाँ। त मैं तोर बर पताल ले पानी लान दूहूं किहिस गा। अरे वाह, मतलब सर्वशक्तिमान। मैं केहेंव, हाँ। हमर घर हौला हौला, बाल्टी बाल्टी, टसला टसला, बाल्टी बाल्टी पानी मन ह माढ़े हे। अच्छा, अच्छा। जाके आकाश में तारा ले आतेंव, ते कभू कभू लाइन ह बंद हो जथे। हाँ। ओकरे अंजोर में भात साग ल खा लेतेन केहेंव गा। बढ़िया तियारेस। पांच ठन गैस फुग्गा ल धर के उड़हा हे। अरे। आज तक ले वापस नहीं आहे गा। अरे। उही ल कोनो मिल जाही कहिके लिटिया म आंव। ओ ना, गए वो अंडमान निकोबार द्वीप समूह निकल गे भई गे। हाँ, ओकर आए के उम्मीद ल ते बिल्कुल छोड़ दे। छोड़ दे हों गा। हाँ, कोई दूसरा विकल्प होही, सोच ले। नहीं, भगवान सबो के सुनथे कथे। अच्छा हे। मोरो बिनती ल भगवान सुन लिस तइसे लागथे गा। अच्छा हे। हाँ, लगथे तोही ल भेज दे हे। अरे, मन में दूसरा लड्डू भी तराक ले फूटा। एक बात बोलंव? हाँ। तोर मुहूं ल देखा ना एक कनिक। ए दे मीठ मीठ का गोठिया देबे, अब मुहूं ल देखा कहत हे। त का विश्वास नहीं हे गा? नहीं, विश्वास हे, लेकिन जमाना का हे, पहले इस्तेमाल करो, फिर विश्वास करो, हे ना? ते पाय के देखे के मन लागथे वो। का पता तोर बड़े बड़े दाढ़ी मेछा जाग गे होही, का? अच्छा। हाँ, ते पाय के देख लेतेंव कहत रहेंव। अउ सुनत हस? हाँ, बता ना है। तोर नाक ला देखथों ना। हाँ, ऊंची लोगों की ऊंची पसंद वाला हूँ मैं। त कइसे एकदम ना मिट्ठू के चोंच बरोबर दिखथे गा। हाँ, मिट्ठू पोस के रखे हँव। टपाट कुरु मिट्ठू, दूध रोटी खा लो कहिके रोज खवाथों, रंग रंग के गोठियाथस। अउ तोर मेछा ल देखथों गा। मेछा तो जबरदस्त। त कइसे एकदम राबड़ा जमे कस दिखथे गा। राबड़ा नइ जमे हे वो। का हे ना, रखिया ल बइठ के मार करर, करर, करर करोत रहेंव। ओती ले पड़वा आइस, एक लटारा मारिस, गे भक भक ले, पाक गे मेछा। अउ तोर मुहूँ ल देखथों ना। ओ तो सलमान खान से बेहतर हे। त कइसे एकदम खसवाहा कुकुर बरोबर दिखथे गा। रात किन दिखत होही वो, दिन मान केहेंव ना सलमान खान मोर आगू म पानी भरथे कहिके। रंग रंग के गोठिया डरेस, हैं? प्यार मोहब्बत के तको बात कर डरेस। अब एक बार तोर चांद जइसे चेहरा के दीदार करा देते त मोरो। अइसे? हाँ। देखबे? हाँ, देखहूँ ना, तभे तो मन भरही ना। त फेर धीरे धीरे आबे ना। अच्छा। हाँ। स्लो मोशन में आहूँ? जी हाँ। हाँ, अब घूंघटा ल उठाहूँ। घूंघट के आड़ से दिलबर का दिलदार अधूरा रहता है, जब तक ना मिले नजरों से नजर, ये प्यार अधूरा रहता है। घूंघट की आड़ से दिलबर का। ओए पापा! कैसे, शकल दिखाने के काबिल नहीं हो क्या रे? साले, अइसने कोन करथे रे? हाँ, मैं करता हूँ। कैसा लगा पापा मेरा स्टाइल? अभी हार्ट अटैक में मर गे रहेंव रे। रंग रंग के रूप धारण करथस रे। देखे ना, ए लइका के नाम से इतना परेशान हों। मोर मन में नया नया फीलिंग्स जाग गे रिहिस हे। मैं दूसरा माईलोगिन होही कहिके एकर सन में मस्त एकदम गुरतुर गुरतुर गोठ बात करत रहेंव। मोरे टूरा निकल गे ले। सत्यानाश, पूरा बर्बाद कर दिस, मोर सपना चकनाचूर कर दिस। इही पाय के टूरा के नाम से परेशान रथों। रात के बिकात ले घूमत रही, रंग रंग के करत रही। अरे, अब कति भाग गेस बे? ये देखे ना, एक कनिक झाम ले आइस, अउ फेर कदे डहन भाग गे। अरे लेड़गा, अरे तोर बांटा के भात बासी बाचे, तेला त खा ले रे। का बताओं ये लइका ल कथों। You are under arrest. हरामजादे कुत्ते, मैं तेरा खून पी जाऊंगा। मैं कुछ नहीं करे हँव साहब, मोला माफ कर दो साहब। हाय। फिर डर गए रे? ये दूसरा झटका दिया रे तत्कालिक में। ये तो प्लास्टिक का है ना। हाँ, तो कनपट्टी में लगा तो मेरा चेत बुध गायब हो गया। हाँ, तो बेटा। इसमें थोड़ी मरोगा। अच्छा, तो कैसा मरूंगा रे? तुम तो अलग से मरोगा ना। अच्छा, मतलब अलग से मारने की व्यवस्था है? तो खुद ब खुद मरोगे पापा। अच्छा, समय आही, सब ला जाय ल परथे बेटा। ते कहाँ गे रहे रे? वाह पापा। हाँ। मोला पिक्चर में काम मिल गे गा। अच्छा। हाँ। मतलब अब पिक्चर में काम करबे ते? पिक्चर में। हाँ। अइसे मोला मालूम रहिस दुनिया में कुछ ना कुछ तो जरूर करबे कहिके। का पिक्चर बनात हस रे? एकदम जबरदस्त पिक्चर पापा। अच्छा। ते खुद डायरेक्ट करत हस? नहीं, मैं हीरो हूँ। अच्छा, ते हीरो हस? जी हाँ। अच्छा, त पिक्चर के कुछ नाम वाम हवे रे? अरे, जबरदस्त नाम हे। का नाम हे बता? हैं? का नाम हे, का नाम हे? ईंटा बनाओ सांचा में। अरे। अउ गोली मारो माथा में। ये कइसन टाइप के पिक्चर हे रे? अरे, मेरे को मिले हे ना पापा। अच्छा। ये पिक्चर कोनो हिट हो गे। हाँ, होही, होही, होही। तो एक फिल्म अउ लिखाय माढ़े हे पापा। हाँ, मतलब एकर सीक्वल भी तैयार करबे। सीक्वल। अच्छा। हाँ। उहू म तोरे रोल हे हीरो के। मोरेच हे। हाँ, ये पिक्चर के का नाम हे रे? खातू छीतो खेत में अउ लात मारो पेट में। ये तो महाजीवित्तर पिक्चर हे। हाँ, तो मैं अलग हट के बनाता हूँ ना। अच्छा। सब क्या है, सोझे सोझे बनाते हैं। अच्छा। मैं टेड़गा फोटका बनाता हूँ। अच्छा, टेड़गा फोटका थे। कहाँ गे रहे तेला बता, बिहनिया कुन ले खोजत तोला। वाह, मैं इतना पापा। हाँ। वाह, विधायक कर चल दे गा। अच्छा। हाँ। जनप्रतिनिधि कर। हाँ। अच्छा, त ओकर कर काबर गे रहे? अरे, तीन सूत्री मांग ले गे रहेंव पापा। अच्छा। हाँ जी। तीन सूत्री मांग। हाँ। मतलब हमर गांव के विकास के लिए नल, जल, शिक्षा, स्वास्थ्य के व्यवस्था करे बर गे रहे बेटा। हैं? एकरे बर गे रहेस विकास? उसके लिए सरपंच चुने हे ना। अच्छा, ओकर लिए सरपंच, ते काबर गे रहेस? वो करेगा। अच्छा हे। त ते का तीन सूत्री मांग रखे हस रे? मैं अपने लिए गया था ना, तीन सूत्री मांग। अच्छा, तोर लिए तीन सूत्री। जी हाँ। हाँ, मिलिस। और जैसे ही गया, हाँ। वो खुश हो गए हमारा विधायक महोदय। अच्छा, हाँ। इसको तुरंत दो रे तीन सूत्री की। हाँ। ये पूरा हो। देखो। अच्छा। एक सूतरी, ये रे। दू सूतरी, अच्छा। एंड तीन सूतरी। ये तो तीन सूत्री मांग रहे हे। हाँ, तो तीन सूतरी मांगे हूँ, तीन सूतरी देगी ना जी। अरे, मैं कहात रहेंव। चार-पाँच सूतरी दे देगी क्या? कुछ नहर नाली के निर्माण करही, कुछ चबूतरा बनाही कहात रहेंव, विकास के इबारत लिखही कहात रहेंव, सूतरी ल धर के आगे ले। हाँ, तो चबूतरा बनाऊंगा, तुझी में आपके लाश को जलाना पड़ जाएगा ना। अच्छा। भई गे तो हे, समझ में आ गे तोर दिमाग कतका हे बेटा। तो पापा। हाँ। पापा। हाँ, बोल ना। मैं खतरनाक आविष्कार कर दे हों गा। अच्छा, आविष्कार करे हस? हाँ, मतलब वैज्ञानिक भी बन गे ते। बन गे हों। अइसे मोला मालूम रहिस, मोर खून जरूर कुछ ना कुछ करिश्मा करही बेटा, कहिके। हव, काबर तोर खून काला हे ना। अरे, खून काला नइ हे बेटा, ओ पॉजिटिव बेटा। त का आविष्कार, अइसे का आविष्कार कर देस रे? मैं तो अइसे आविष्कार कर दे हूँ पापा। अच्छा। कि ये दीवाल ले वो दीवाल आल पाल देख डरबे। अच्छा, मतलब अइसे यंत्र बना हस, जेकर माध्यम से दीवाल के आल पार देख डरबे। देख सकथस। मतलब पारदर्शी यंत्र। हैं? हाँ, का बना हस बेटा? दीवाल ला भोंगरा कर दे हों ना। ले, वो दीवाल ला तिही भोंगरा करे हस रे? हाँ, तो भोंगरा करूंगी तभी त आल पाल दिखेगी क्या जी? अरे मैं कहात हों कुछ अलग टाइप के यंत्र बनाबे, तेकर माध्यम से दिखही कि घर वाला फोड़त फाड़त हस ते हा। अइसने में चोर ढोर खुसर जाही घर में रे। वो तेरा सामान लेगेगा ना। अच्छा, त तोला नइ लेगे? ए, का ये हे? ए, का हे ऊपर में? ए, अभी नवरात्रि में ना पापा। हाँ। अभी लीला मंडली चलना हे। हाँ, लीला अच्छा हे, लीला मंडली भर्ती होवे। मोला ना। हाँ। बाल कृष्ण के रोल मिले हे। अच्छा हे। हाँ। अच्छा, त इही हरे तो। अरे, हाँ। आघू में बनाए हों बुग्गी। अच्छा हे। अउ मंजूर पीक ल मांगेंव नी दिस तहन भाग गेंव। अरे, ले, पड़ोसी घर ले मांग लेबे, खवा देबे तहन बाल कृष्ण बन जाबे। पापा, पापा। हाँ, बोल ना बेटा। वाह, तरिया डहन गे रहेंव पापा। तरिया डहन? हाँ। अरे, त गाँव ओडीएफ हे, तरिया डहन काबर जाथस, घर में जाय कर ना रे। घूमे ल भी जाना चाहिए का? अच्छा, घूमे बर गे रहेस? हाँ, का होगे? ओती पाँच छे ठन पड़वा पापा। हैं? ओए। अरे। पाँच छे ठन पड़वा पापा। अरे, पड़वा? ओए। हाँ। तरिया डहन पड़वा पापा। अच्छा। हव। ओए। हाँ, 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 हाँ। नरियात रहा। अच्छा, पड़वा। पड़वा। हाँ, हाँ। पापा पड़वा। अच्छा। तो ओमे के एक ठन पड़वा पापा। अच्छा, पड़वा पापा कि पापा पड़वा बे? गलम गलम टप टप गोबर देत रहा पापा। अरे, गोबर देत रहा? अउ वहू गोबर में कुहरा उड़त रहा। अच्छा, वो का हे ना, पानी गिरत बेटा, बरसात के दिन हे, थोड़ा जलकरला हो गे रे, त का हे, जाड़ के दिन में ना, ओ पेरा में कुहरा उड़थे, पानी में कोहरा उड़थे, गोबर में कुहरा उड़थे, उही ल देखे हस रे। तभे मैं कहांव पापा। हाँ, का कहास? कोन एकर भीतरी म अंगरा ल खुसेर दे हे? अच्छा। इही पाय के ना तोर दिमाग ऊपर मोर संदेह होथे। अउ पापा, पापा, हाँ। अउ उही डहन गे रहेंव नहीं, हाँ। तहन हमर गाँव के टूरी मन देखिस मोला ना, अच्छा। तहन एकदम नहीं, हाँ। वहाँ इतना बड़ा बाढ़ गया है, हाँ। अउ इसका बिहाव नहीं हो रहा है, कहत रहिस पापा। हाँ, तो ठीक तो कहत ना, डोंग डोंग ले बाढ़ गे, बिहाव करे के लइक तो उमर तो अइसने हो गे तोर रे। हाँ, तो करो न जी मेरा बिहाव जी। करो न तो बिहाव, तो दिमाग भी तो कोई चीज होथे का? हाँ, तो मेरे पास फुल दिमाग है ना पापा। अच्छा। ए, तोर हालत ला देखबे, दिमाग कस लगथे, शादी बहुत बड़े जिम्मेदारी हे। हाँ, तो मैं उठाने के लिए तैयार हूँ ना पापा। अच्छा, उठाने के लिए तैयार हो। तोला मालूम भी हे, शादी के बाद कहत हे, अरे, शास्त्र भी कथे, समझ गे, गृह कारज नाना जंजाला, ते अति दुर्गम शैल विशाला। हर कोई नहीं सके, समझ गे ना? शादी के लड्डू जो खाए पछताए, नहीं खाए तहू पछताए कथे। पापा, मैं खाके पछताना चाहता हूँ। खाके पछताना चाहत हस? तोला मालूम हे शादी के बाद का होथे? हाँ, हम सब जानते हैं शादी के बाद क्या क्या करना है। अच्छा। हाँ जी। का का करना हे, बता दे रे। हैं? का करना हे? हाँ, सूत के उठना हे। अच्छा। अउ चाय बना के देना हे। कोन ला? मोर बाई ला। अच्छा। हले बाप ला आज तक अतका दिन हो गे, तेरे खादाल नहीं दे हस। अउ जे आए नहीं, तेकर बर अभी चाय बनाए के व्यवस्था करत हस रे। हाँ, तो तुम नालायक हो ना जी। अच्छा, मैं नालायक हूँ। वाह रे, रंग रंग के गोठियाथस। अउ का जानथस रे? अउ नहाएगी खोरेगी ना पापा। हाँ। तो उसके बाद उसके लुगरा कांच के सुखो देना है। अच्छा। जी। ये पंछा चिटिया गे, 3 महीना हो गे, आज तक साफ नहीं करे हस। अब वो आए नहीं, ते करते हैं, साड़ी साफ कर देते हैं। हाँ, तो उसको तुम कांचोगे ना जी। अच्छा। हम अपने बाई के ठेका लेंगे, क्यों जी? अच्छा। ये डोकरा के ठेका लेके रखेंगे क्या? आजकल के लइका मन ला जानथों बेटा, बिहाव होथे नहीं, तहन दाई ददा ल कोंटा म तिरिया देथे, अउ अपन मन दोनों झन नहीं, हाँ, भुला जथे भाई, दाई ददा ला। ए तोर लक्षण दिखत अइसने, तहूँ तिरियाबे तइसे लागत हे। नहीं पापा, आप ला संग में लेके चलहूँ। अच्छा। जी। पक्का गारंटी के साथ लेके चलबे? हाँ जी। हाँ, त मैं, हाँ, अइसे चिंतित हों बेटा, तोर शादी बर अइसे मैं नजरअंदाज नहीं करत हों। हे पापा। हाँ, पलटू राम मिले रिहिस मोला। पलटू राम? हाँ। या हाँ। तोर चाचा। पलटू कका का? हाँ, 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 हाँ। होते साठ खप लागे रिहिस हे। हाँ, हाँ, उही हरे। मैं केहेंव, लइका बाढ़ गे हे गा, शादी वादी करना हे, ओकर बने असन लड़की घर बताइसे केहेंव ना। हाँ, तो वो ह ओकर नजर में रिहिस हे। हाँ, हाँ। हाँ, वो कथे, "वाह, ए दे ननकट्ठी तीर में एकदम जबरदस्त लड़की हे।" अइसे? हाँ, सरपंच ओकर पिताजी हे। अरे दादरी। हाँ, बस वहीं जाना हे, बोलबे पलटू राम भेजे कहिके, अगर अच्छा अच्छा होही त रिश्ता लग जही से कहे बेटा। अइसे का? हाँ, हाँ। त चल ना पापा। हाँ, हाँ। देरी करे कोई बात नहीं हे पापा। हाँ, ठीक हे ना, जाबो, लेकिन का हे ना, एक चीज बता देथों बेटा, दूसरा सगा घर जात हन, नवा रिश्ता बनाए बर जात हन, अदब से रबे, शिष्टाचार से रबे। नहीं, मैं तो शिष्टाचार से रथों ना। हाँ, शिष्टाचार से रथस ना। पापा। हाँ, हाँ, उही कहत हों, आदमी मन ला देखे से लगे नहीं, सज्जन परिवार हमर घर आए हे रिश्ता मांगे बर कहिके बेटा, समझ गेस? हाँ, त तिही आघुवा रास्ता ल देखे ननकट्ठी, ठीक हे। हमें देखे हो ना पापा। हाँ, ते कइसे देख रहे हस? हैं? ते कइसे देख रहे हस? मोर तो एकदम आना जाना लगे। अच्छा, मतलब वो तराई इलाका में घूमत रथों का? ठीक हे बेटा, तिही अगवा, मैं सियान सामरथ आदमी हों, मोला लेके चलबे, घिल्ला मत डरबे, ठीक हे? नहीं पापा। हाँ, अरकट्टा निकलबे। चल। हाँ, चल, ठीक। खारे खार जाबो। हाँ, हाँ। 3 साल पहिली आ रहे हों ना, त एकर घर में कांड़ कोरई पटिया मन दिखत रहिसे। हाँ, त सरपंच बन गे ना जी। हाँ, अच्छा, अब ढाल डरे पूरा का? हैं? मतलब पूरा योजना ल गटक डरे हो, हाँ? नहीं, मंडल हे। अच्छा, मंडल हे। मैं कहत रहेंव मामला गड़बड़ हे का कहिके। आवाज दो। त आवाज दो। त आज का मुक्का बने बर हे जी? नहीं, नहीं, आवाजे दे बर हों। हाँ, ठीक हे, मैं आवाज दे। ये सरपंच जी। ओए। हाँ? गड़बड़, गड़बड़। ए, सरपंच जी! ओए। कहीं सुनाथे तोला रे? पापा पड़वा। पापा पड़वा नहीं रे, पड़वा के आवाज सुनाथे मोला। यहू मन पोंछे लगत। हाँ, पोंछे होही। ए, सरपंच जी! ए, सरपंच जी! चुप! तोर आवाज में दम नहीं हे। अरे। एक झन कुछ नहीं कहत पापा। हाँ, सुनत नहीं हे का रे? अब देखबे मोर आवाज में कइसे निकलही तेला। अच्छा। एक बेर में निकलही। अच्छा, ले तो। अरे, हाँ। अरे कोन हो रे घर में? सगा सोदर आए हे, सुनना चाहिए अउ भड़ांग ले निकलना चाहिए। अरे तोला मैं आवाज देल केहों कि धमकी देल केहों भाई? हाँ तो सीधा उंगली से घी नहीं निकलता ना, मैं टेड़गा करके निकालता। अच्छा। अरे हम ये नवा नवा रिश्ता जोड़े बर आहन, सगा मन भड़क जही, बगिया जही, हमरे तो घाटा होही का? ए पैक अदब से बला, शिष्टाचार से बला, सम्मान से बला, सरपंच के घर में आहस। ये सरपंच जी। कद्दे कुकुर मन भूंकत हे वो। देखे ना। रात दिन ये कुकुर के मारे परेशान हो गेंव। एतिन घर के बुता ल देखा, ये कुकुर मन महाटीच में उड़ाल दे दे रहे हे। हव, जूठा काठा पतरी होही त फेंकबे। हमर पापा एक नंबर के जूठा हे। जूठा काठा म तरथे। आई तुमन कोन हो गा? हाँ। ए भेलाटी कुकुर ए। अरे। अउ ते लेब्राडोर अस। चुप, हाथ। ए, हाथ दिखाओगा, ठीक नहीं होगा। सज्जनता के साथ शिष्टाचार जानथस। ए, सगा मन ला जय जोहार। जय जोहार। पापा हट तो। हाँ, काय? हट तो, हट तो। अरे दादा रे, एक नंबर लड़की हे पापा। मैं इही लड़की से बिहाव करहूँ, कोई लड़की देखे के जरूरत नहीं हे। चल, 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 तुरंत चल। चुप बे! ओए! देखत नहीं हस, एकर प्लाट के रजिस्ट्री हो गे। या, एकर प्लाट के रजिस्ट्री हो गे? का? कोन हरे एकर ठेकेदार रे? अब कोन ठेकेदार, सरपंच होही का दूसरा होही? अच्छा, तगड़ा प्लाट ले हे भाई। कहीं कथे का सगा ए टूरा? ओए। नहीं, वो का कहत हे? सरपंच घर बढ़िया हे, एकदम चकाचक दिखत हे। हाँ, अइसे कहत हे, आप मन ला देखिस ना? हाँ, त सरपंची होही, अइसे कहत रहिसे। हरो का आप मन ह? सरपंच घर के हरो का आ के हो? त सरपंच में खड़े रहो त सरपंची नहीं रहो त का रहो? या। अच्छा। ए निर्विरोध जीत दिस का पापा? अच्छा, अच्छा। हाँ, आजकल एकरे मन के जला। कई झन तो एकर मुंह ल देखते ही वोट दे दिस। अरे, हाँ, आजकल इसने चलत हे। हाँ, त सरपंच जी कहाँ हे त? वो तो बाहर गे हे। अच्छा, कब से पेचिस होत ओला? वइसन नहीं कहा रे, काम से बाहर गे हे कहात हँव। अरे का हे सरपंच आदमी यार, दुनिया भर के काम रहिथे, कई प्रकार से दौरा रहिथे, जाना रहिथे। हर बात ला गलत एंगल से नहीं लेना चाहिए ना। त कब तक आ सकथे कहात हँव? आ जाही शाम चु। शाम तक आ जाही? जब तक काम हो जाही। त हम शाम तक बइठे नहीं रहन भाई, हमन लड़की देखे बर आन। पलटू राम ला जानथो का? हाँ, जानथों, तो हमर पड़ोसी हरे। हाँ, हाँ। लगथे पड़ोसी से अच्छा परिचय हे। अरे, काय बेटा, मेल जोल तो रखना चाहिए ना आस पास पड़ोस से। पड़ोसीच मन काम आथे पापा। हाँ, हाँ, उही मन पुराना प्रचार प्रसार में लगे रहिस होही बेटा। हाँ, त पलटू राम भेजे हे कि आप मन के यहाँ सुंदर सुंदर लड़की हे, अइसे कहिके। हाँ, हाँ, ममा घर नोनी मन हावे ना। हाँ, ये मोर लड़का हे, पाँव पर बेटा, पाँव पर। खुशी रहा, भारी सुग्घर दिखत हो। हाँ, ये काकर ऊपर गे, मोरे ऊपर तो गे हे चल ना एकदम। भाई के रहन दे। अरे, ज्यादा होगे का? त एकरे शादी करे बर ना लड़की देखे बर आहन। सरपंच जी नहीं हे कहात हे, त लड़की देख सकथन? हाँ, दिखा दूँ। दिखा दूँ कहात हे। हाँ। त बलातेव त लड़की ला देख लेतेन कहात रहेन। ले तुमन बइठो, मैं नोनी ल बुलात हूँ। अइसे? ए नोनी, आ तो वो, बड़की। पापा, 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 पापा। काय रे? पापा। काय हे? जब बीज ह इतना जबरदस्त हे, हाँ? तब फसल मन तो अउ जोरदार होही। चल। अरे महू ल मालूम हे रे। अपन नोनी सगा हे। अरे जब पिस्तौल जोरदार हे त कारतूस मन तो जोरदार रहिबे करही ना। हाँ, अच्छा, हाँ, हाँ, खुश रहा बेटी, खुश रहा, आनंद रहा, आनंद रहा। ए। ये दई, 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 दई। का होगे रे? ये दई, दई, दई। वो मतलब बुला के लाबे, जा ना। हाँ, बुला के ला। ये बड़े बेटी हे, बड़े बेटी। एती आते हैं। ये आ ना यार, मैं अभी का हे, अभी मैं बात करत ना सियान सन में, ते बाद में आबे ना, ते शर्माए के एक्टिंग कर अभी। हाँ, लड़की नया नया आथे, लड़का शर्माना चाहिए। हाँ, ए बड़े लड़की आप मन के? हाँ, ये मोर बड़े बेटी हरे। हाँ, हाँ, त टोटल के झन हे बेटी आप मन के? तीन झन हे मोर बेटी। तीन झन? त कइसे? आप तो खुदे लड़की कस दिखत हे एकदम। तीन झन हो गए। ज्यादा नहीं फेंकत हते हैं। नहीं, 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 सच्चाई बोलत मैं सही में। अच्छा। चलो ना, नहीं, सगा हे, पाँव पर तो। अच्छा, तीन। या, पहिली परत धर ले रे। खुशी रह बेटी, खुशी रह, खुशी रह, खुशी रह। हाँ, आनंद रहा, खुशी रहा, खुशी रहा। दाई, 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 दाई। अरे। ये दाई, दाई, दाई। कइसे करथस रे? दाई, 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 दाई। कइसे करथस बे? ओ मोर गोड़ ला छुइस नहीं पापा। हाँ। तहन एकदम गुज, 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 गुज लागिस गा। का हे बेटा, ते अभी तो ज्यादा नोनी बाबू मन पाँव नहीं परे ना, ते पाय गुजगुजासी लागत हे। धीरे धीरे तोर सारी मन पाँव परही ना, शादी हो जाही तहन आदत पर जाही रे। हाँ, ओ नोनी तो तोर पाँव पर के तुही ला परवा दिस बे। हाँ, त सगा? का होगे सगा? यही मन आप मन के नोनी हे ना? हावे, तीनों झन मोर बेटी हे। अच्छा, सुंदर हे एकदम, आपे मन टाइप के, पढ़े लिखे होही? हाँ, पढ़े हे, कॉलेज वॉलेज करे हे दई। अच्छा, फुल पढ़े हे का? का? लड़की मन से बात करबे रे? हाँ, तो मैं बिहाव करूंगी तो मैं इंटरव्यू लूंगी ना जी। अच्छा, मतलब इंटरव्यू लेबे? जी। अच्छा, मतलब अपन जीवन साथी के बारे में जानना सब ला हक हे, ठीक बोलत हस। ए सगा। हाँ। का हे ना, अब जमाना बदल चुके हे। पहिली जमाना रहिस हमर दाई ददा मन जइसे धरा ले, हमन जिंदगी पहा लेन ओकर समय। अब उसन नहीं होय। अब लड़की लड़का एक दूसरा ल देखथे, एक दूसरा ल पसंद करथे, घूमथे फिरथे, बातचीत करथे, तब कहीं जाके शादी बिहाव ला फिक्स करथे। हाँ, सही तो कहा। हाँ, आजकल के जमाना इसने चाल चलन होगे, कइसे करबे? त लड़का लड़की से बात करहूँ कहात हँव, आप ला कोई आपत्ति तो नहीं हे ना? नहीं, मोला कोई आपत्ति नहीं हे। नहीं, हमू मन ले नहीं हे। हाँ। एनओसी दे सकथो। का एनओसी रे? एनओसी। No objection certificate. अच्छा, अब वो कहि दिस आपत्ति नहीं कि तक सर्टिफिकेट लान के दिही रहे, ओकर बात में दम हे। त बड़े नोनी ल भेजतेव त लड़का गोठियातेव कहात रहिसे। अरे, मैं नोनी मन ला भेजत हूँ। अरे, बड़े ल भेजो। अरे, एती आ, अब बने पूछ लेबे, कइसे हे तेला, तोर शादी करना जिंदगी भर के सवाल हे, ठीक हे ना? जी पापा। अच्छा, ले आ, एती आ। काय रे, बोल। या। ये डायरेक्ट काय रे बोल कथे पापा। का हे, एकर खून में सरपंची घुसड़े हुए हे ना, वही रुतबा निकलत बेटा। हाँ, हाँ। बोल ना। हैं? बोल कथों ता। गऊ। गऊ। सही। सही में। बोलों? बोल ना ता। पापा। हाँ, का रे? बोल ना ता कथे। हाँ, त बोलहूँ कहिके कहे त बोल ना। पापा। हाँ। भले हाइट में कम हे, आय? बाकी दिखे में एकदम झम हे। अरे, ठीक हे, ठीक हे, सुंदर हे बेटी। ए दू बेनी वाली। काय? या पापा। हाँ, काय? एकर चेथी म गुलाब फूल फूल गे गा। अरे। हाँ। हमन बारी म खोजत रहे। अच्छा। चेथी म जगा डरे हे का? ए, ए। काय? तोर का नाम हे? मोर नाम? जी नहीं, वो आखिरी में बैठे हैं बुढ़िया, उसके नाम। तू मेरे सामने में खड़ी हो, तेरी को पूछूंगी नहीं जी। त महूँ त बोलत का, मोर नाम कहिके? हाँ, तो बताऊंगी। मोर नाम ना? हाँ। हेम पुष्पा। हेम पुष्पा, स्त्रियों में खून की कमी और पैरों के जलन को तुरंत दूर करे हेम पुष्पा। पापा। हाँ बेटा, हाँ। अउ का करथस? मैं? हाँ। पढ़थों। पढ़थस? काय पढ़थस ये? एमए करथों। एमए करथस? हाँ। या मैं तोला छठवीं सातवीं पढ़त। अरे बुटरी काठी हे, पढ़ डरे होही। मतलब कॉलेज जाथस? त? गऊ? गऊ। कामे? साइकिल में। ले देखे पापा। हाँ, हाँ। ए, इतना बड़े सरपंच के बेटी, ए, नानमुन रेटही मेटही नोना ले देती। ले लेती। बिचारी हफरत गजरत साइकिल में जाथे गा। का पता उ सरस्वती योजना वाला फ्री मिले होही साइकिल, तेमे जात मिल सकथे। हो सकथे। है तो गुर्री गुर्री क्यों देखते हो जी? है, मेरे ऊपर चघ जाओगे क्या? ऐसे व्यवहार कर रहे हो। हमरे घर आके मुँह ल डरवाथस। नहीं जी, प्यार से बात करत हूँ। ए, ओए। ये लड़की थोड़ा पापा, ये तो कॉलेज करे हूँ बोलथे। कॉलेज करे हे बेटा? ये कॉलेज करही। हाँ। अउ कॉलेज के बाद का करही? कॉलेज करही, हम मन के का करही? हाँ। ये तो तोर जी काल बन जाही। काल बन जाही। मैं तो काम से बाहर चल दे रहूँ। हाँ, हाँ। मैं घर में नहीं रहूँ। हाँ, नहीं रहे। ये तोर नाश कर दिही। अरे हे। कैसे? एला रिजेक्ट करथन पापा। हाँ, नहीं चाहिए। मोला तोरे चिंता हे। ए, मोला हाँ अंगरी मत दिखाना। ये देखे ना। ए, अंगरी मत दिखाओ। काबर? ए? काबर? ऐसे अंगरी दिखाथे, सर जथे कथे। ना पापा। हाँ। मुरकेट देंगे और क्या। अपना भी टाइम आएगा। अच्छा। हाँ, आही तो टाइम, हाँ। जा पापा, कैंसिल करो पहला गोली। ए, सगा। का होगे सगा? ए, आप मन के नोनी ना भारी पढ़ रहे हे, अउ लइका ह थोड़ा सा ओकर संग में बैलेंस नहीं जम पात हे कहात हे। त कैसे तोर लइका ल पढ़ाए नहीं हस का? नहीं, पढ़ाए बर पढ़ा, वो अपन पुरतन पढ़े हे, लेकिन ए लड़की ना थोड़ा ज्यादा पढ़ रहे हे। हाँ, त वो लड़का कहात हे मंझली वाला सन बात करते हो कहात रहिसे। ए नहीं जमत हे? हाँ, नहीं जमत हे, जमतिस लेकिन अब वो नहीं जमो कहात हे। ले त मैं नोनी ल भेजत। हाँ, दूसरा वाला ल भेजो ना, बीच वाली ए ला। नोनी, चल आवो। हाँ, एकर सन बने बात करबे। हाँ बाबा। देख, तीन झन हे, अब देख ले तोर हिसाब से, ये दे बढ़िया, यहू चकमिक चक। अरे दादा रे, एकदम गोल मुंह के पापा। अरे। या पापा। हाँ, हाँ, काय बेटा हे? पापा, पापा। काय रे? एक मंदिर के घंटी ल अपन कान में अरोड़ रहेगा। अरे। अब हमन काला बजाबो? अरे, काला बजाबो? हाथ, हाथ के रे। हाथे तो देख के परेशान हो गए बेटा, खुश हो गए। आओ, वहाँ तो चमचम, चमचम चुंदी करे। ल ऐसे हलाथे। हाँ, देखाथे शैम्पू लगा हो कि बेटा। ए। काय? काय? ए, ए, प्रेम से बोलिस गा। हाँ, अच्छा है, लड़की है। वो गुर्री गुर्री जैसे धमकी वाली रिसो। तोर का नाम हे? काबर? ले। चटनी डारूं। तान ओला चाट के खा लेबे। हाँ, तो चटनी को चाटूंगी नहीं जी। हाँ जी। हाँ। जब इतना अच्छा से पूछ रही हूँ नाम, तो बताना चाहिए। शिष्टाचार नहीं सिखाए हे सरपंच मन ला। तोर का नाम हे? मोर नाम ल केहे? हाँ। नवरत्न रे नवरत्न। नवरत्न। ठंडा ठंडा कूल कूल। गर्मी को जाओगे भूल, टेंशन में रहोगे कूल कूल। नवरत्न तेल। ठंडा ठंडा। पापा। पापा। का रे? लगथे मन तो पूरा आयुर्वेदिक कंपनी वाला हे गा। अरे, कैसे रे? ए, कैसे? एक झन के नाम हेम पुष्पा। हेम पुष्पा। अउ एकर नवरत्न। नवरत्न। लगथे एकर दाई के नाम हिमगंगे होही। अरे। पूरा हिम आयुर्वेदिक कंपनी हे। अउ एकर बाबू के नाम डाबर च्यवनप्राश। पूरा खतरा। अउ ते झंडू बाम। अउ ते हा? मैं सीताराम, सीताराम, सीताराम। अउ ते का करथस? मैं हा? हाँ। इंस्टाग्राम में रील बनाथों। अच्छा, तबले सेती ये लाली माली चुपरत हे ना? अच्छा। अच्छा, इंस्टाग्राम में रील बनाथस? हाँ। त तोर तो बिकट फॉलोअर होही। तैहा देख, देख, देख ना गा जाने जिगर, मोरो हवय रे, हवय रे, हवय रे मिलियन फॉलोअर। भयानक फॉलोअर हे कहत। हाँ, संगीत के माध्यम से बता दिस हे। तोर भयंकर फॉलोअर हे। हाव। कतका? मोर साथ एक वीडियो बना। तोर संग एक ठो वीडियो बनाओं। हाँ, तोर पूरा फॉलोअर नाश हो जाही। चल तो रे, वीडियो बना दे करा। आओ रे, सब झन नाचबो। पूरा सत्यानाश हो जाही फॉलोअर तोर, जाने। आमा के बारी मा मिले बर आहूँ ना, बजनिया फोन लगाहूँ ना, करबो मया संझा के होवत ले मजा आही रे। या। देख तोर बाबू कइसे नाचत रहिस तेला। महूँ थोड़ा सा डिस्को ढांगड़ा हो गे रे। अब एक घांव अउ ता। ए, आओ। तोर बर, तोर बर। आओ, खगेश हे। हाँ। मोर बर। हाँ। एला सुना ना, मोला डोकरा नहीं, तोर बर, तोर बर। अच्छा, मोला? हाँ। हाँ, ले बता। अनन्ना पाचिया, अननी ए, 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 अनन्ना पाचिया, अननी ऊ, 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 अनन्ना पाचिया, अननी ऊ। पापा। हाँ, का हे? ए तो ये नन्ना पाचिया, पाचिया कथे पापा। ऊ, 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 ऊ घलो कथे। ए का पाचिया रे? हाँ, नन्ना पाचिया, ऊ, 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 ऊ। चाइनीज भाषा हे, चाइनीज। हाँ, चाइनीज भाषा हे। हाँ। त ते चाइनीज हे? हाँ। आप वहीं पैदा हुए हो क्या? अच्छा। मैं ना यहाँ से वहाँ पैदा हुई हूँ। सुन ना। का हे? मेरे को तोर मोबाइल में खुसेरो न जी। अच्छा, मेरे को अपने मोबाइल में खुसेरूँ? हाँ, तभी तो आन तो बहिनी दे तो। क्या? इंस्टाग्राम में रील बनाही। ए टूरी के आँखी आगे हे का रे, चश्मा लगा हे। दे, अब तोर पापा बर गाहूँ लेकिन। अच्छा, अच्छा। मोर बर खंगे हे, एला सुना ना। ये दादा, का बुड्ढा तेरा बेटा दीवाना, बुड्ढा तेरा बेटा दीवाना, हाय राम कोड़ियों को डाले दाना, हाय राम कोड़ियों को डाले दाना। लेड़गा है कोई इसको समझाना, अजी लेड़गा है कोई इसको समझाना, हाय राम कोड़ियों को डाले दाना, हाय राम कोड़ियों को डाले दाना। या थपरा मारहूँ कि देखत रही। टूरी जान डरे पापा। हाँ, का जान डरे रे? पापा। मेरे को बुड्ढा बोल दिया रे। ए, तू इंस्टाग्राम वाली है क्या? तेरा सास क्या समझेगी मेरे को अब? हैं? बुड्ढा बोल दिया। नहीं, हाँ, तो ये लड़की मोर समझ से बाहिर हे बेटा। हाँ। है, मजा आ गे पापा। हाँ। वाओ, मेरे को मोबाइल में खुसेर दिया रे। अब तू बाहर कैसे निकलेगा बेटा? हाँ, तो तेरा आँख ही नहीं दिख रहा है क्या? आगू में खड़ा हूँ। अरे, मैं समझेंव खुसर के कैसे निकलही कहत रहे। पापा। पापा। हाँ, का बेटा? ये तो इंस्टाग्राम वाली हे। इंस्टाग्राम वाली रे। मान लो जाए एकर सन हमर बिहाव होगे पापा। होगे, होगे, होगे। कोन हो एला लेगेन घर में। लेगेन बेटा। भात साग रांधे ल कबो। रांधथे। भात साग रांधत रही पापा। हाँ बेटा। मान लो जाए ओतकी बर इंस्टाग्राम में फंस गे। फंस गे। तो पापा। हाँ बेटा। भात साग जर जही। जर जही बेटा। ओला ते खाबे रे। वाह। मतलब जरहा भात साग ला मैं खाहूँ? हैं? मैं अइसने बहू नहीं चाहे मोला। उसी ले बुड्ढा रखते हैं जी, जरहा मरहा खाने के लिए। नहीं बेटा, ये तो पूरा बेच खाही हमर खानदान ला पूरा हे। ये ला एला भी रिजेक्ट कर। रिजेक्ट करना ही करना हे, मोबाइल में रात अउ दिन लगे रही। ते मोला रिजेक्ट करेस ना, तोला काली बताहूँ। ये देख। अरे दादा रे, ऐसे ऐसे करके चानहूँ कहा। अच्छा। अरे मोर ऊपर बुरी नजर लगा दिस रे, मोला, ए, देख, ए, ए, थोड़ा ना, ए, लड़की नहीं, वो देख, मोला मारपीट के धमकी देथे। ए, गैंग वार बनाथो, गैंग। ए, सगा, ए, ये जो आपके मंझली लड़की हे ना, हाँ, थोड़ा एक्स्ट्रा एडवांस हो गे हे। हाँ, ये नहीं जमे कहाथे। एडवांस हो दई। हैं? वो ह नहीं, हाँ, सुपारी दुहूँ मोर कहाथे। का सुपारी दी? अरे, मर्डर के सुपारी दुहूँ कहाथे। हाँ, ये लड़की नहीं जमे हमर मन से। हाँ, गुड्डू भी कहाथे नहीं जमे, वो जो छोटे लइका हे ना आप मन के तीसरा नंबर के, ओला भेजतेव। तब ई नोनी ल भेजथों भाई। हाँ, ओला भेज। ए सास। ए नोनी। ए सास। का हो गे दमाद? अरे, अभी ले रे। जब ले मैं तुंहर घर आहूँ ना, हाँ। तब ले कइसे मोर पेट लागत टाँट टाँट। अउ खाबे रे टमाटर चटनी ला। ए सासू माँ। काय? ए, यहू तोर बेटी हरे का? ओकर सहेली रे। अच्छा, तभे बिदरंग हे गा टुरी ह। अरे। वाह रे, कुछ भी बोलत हस ते, कइसे दिखत हस रे? चेपड़ा मैं तो एकदम हैंडसम हूँ ना मेरी सासू माँ। चेपड़ा कस तो मुँह हवे, तोर ददा कुछु नहीं खवाय तइसे लागथे मोला तो। वो पूरा वही गटक अपने यहाँ गोल्लर कस भोगाए हवे। ए, काजू, किशमिश, बादाम तो ऐसे ही पड़ा रहता है हमारे यहाँ। हाँ, ले ले, भर ले तीसरा नंबर के ला। ए नोनी, डब्बू आत हो। हाँ, का गप्पू का नाम? डब्बू। हाँ, ये लड़की एकदम मासूमियत है बेटा। हाँ। गोठियाहूँ कहा तोर से? ये लड़की मासूम लगत हे। मासूम है पापा। हाँ, हाँ। बताबे ना। अउ ज्यादा हो तो मारपीट नहीं करना है ना। ए, मारे पीट परिवार है क्या मारे? अरे भाई, एकर से बात कर। हाँ। ठीक, अच्छा से बात करबे। वो, अब जान तो डरे पापा कबे नहीं। हले गोठिया। चलो, हट तो बेटा टॉमी। शिष्टाचार, शिष्टा। भरे बेटा। अरे यार, ओकर सन गोठिया। पापा, पापा। हाँ बेटा। ए, पूछूं का? हाँ, पूछ। या, ए, सुर सुर खींचत गा। अरे, सर्दी धरे का रे? पापा। काय रे? वो तो एकदम एक आँखी से देखत हे। अच्छा, तोला पसंद करत लड़की तइसे लागत रे। खुश हे, देखत हस नहीं, मुच मुच, बहुत मुच मुच करत। हाँसत रे। हाँ, मुच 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 करत तोला देख के रे। लगथे हे ना। हाँ, हाँ। बंदर छाप डाबर लाल मंजन लगाथे ला। अरे, ये ओकरे नाम से एकर दांत चमकत पापा। हाँ, चमकत। हाँ, अब माथा भी चमकत, बने हे लइका ह। अउ कनिहा ल हलाथे पापा। अरे, हाँ। वाह दी। अच्छा। ओ हमला बतात हे। का बतात हे? हैं? का कहत हे? जो भी होगा, हाँ। योगा से होगा। अरे। और योगा नहीं करोगे, हाँ, हाँ। तो कुछ नहीं होगा कहा। मतलब रामदेव बाबा के संपर्क में हे। संपर्क में हे। हाँ, ठीक, सैफो, सैफो वाला। ए, तोर का नाम हे? या, ये तो गीली गीली अप्पा कहा दादा। अरे, शर्मा तोर का नाम हे कि वो? अरे। ये का नाम हे दादा? ये तो अइसने में गड़बड़ हो जाही बेटा। भात चुर गे बेटी। साग भात चुर गे बेटी। लान बेटी पोरास। समझ नहीं आय, हूँ कहत हे, टू हूँ कहत हे। हूँ, हूँ हो जाही पापा। एक काम, ए मोला ना थोड़ा सा भैरी टाइप के नहीं सुन पात लगत हे, अउ सुरुक सुरुक तको करत हे। वायरल फीवर के शिकार हे। ओए, डायरेक्ट सब ला मोरे से परेशानी, डायरेक्ट उंगली दिखाथे भाई। तिही संभाल बेटा। यस पापा। हाँ। पापा। हाँ, ठीक हे, ठीक हे। तोर का नाम हे? अब्बा डब्बा जब्बा। अब्बा डब्बा जब्बा। पापा। ये जिभित्रा नहीं, महाजिभित्रा परिवार। हाँ, हाँ। अब्बा डब्बा जब। ये कौन सा कोड वर्ड में बात करिस रे? अउ ते का करथस? अब्बा। अब्बा करथस? ये कइसे करथे रे अब्बा? अब पूछ। अब्बा करथों कथे पापा। हाँ, हाँ। अब पूछ। अउ ते स्कूल जाथस? जब्बा। जब्बा। तोर दादा नावा खोले स्कूल जब्बा नाम के। अउ कौन से विषय पढ़थस? डब्बा। डब्बा। तोर दाई पढ़ाथे डब्बा विषय ला। अब भड़क तक जथे, एक कनिक मोहा दे। पूछो पापा। फुन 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 करत हे। मैं सियान आदमी, बुजुर्ग हूँ ना, मैं तजुर्बा से बात करथों बेटा। कर तो पापा। ए, घर के काम बूता करे ला जथे बेटी। अब्बा। अब्बा। तोर बब्बा करथे? खाली अब्बा। लगथे एकर पापा घर के काम ला करत होही रे। हाँ, अउ खेत खार के काम बूता आ जथे बेटी। जब्बा। जब्बा। लगथे बनिहार लगा हे, तइसे लागत हे मन ह। ठीक हे, हाँ। अउ बाकी सब अउ घर के जतका भी रांधना गढ़ना वढ़ना सब आ जथे बेटी। अब्बा, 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 अब्बा। ये तो मन माने भड़क गे रहे। अब्बा, अब्बा, चाबा। नहीं बात बोल बाबा। हाँ, वो देख ना, वो हाथ फाय फाय। पापा, हाँ। लगथे एकर तुतरू बोजर्री। अरे, तुतरू। हाँ, बड़े ढंग के। एकर हारमोनियम खराब हो गे पापा। अच्छा। एकर रीड मीड सब फेंका गे हे। फेंका गे रे। एकर धम्मन फूट गे हे। फूट गे। एकर तो सात स्वर में केवल एक स्वर काम करत पापा। अब का बोलत बेटा? अपा, डपा, चपा। पापा। अरे यार। त कइसे करबे बेटा, अभी आखिरी हे। पापा। हाँ। ये तो कहीं पूछो न, अब्बा डब्बा जब्बा। हाँ, हाँ। यहू रिजेक्ट हे। लड़की जोरदार। लड़की बढ़िया हे। पापा। हाँ। मैं एकरे सन बिहाव करहूँ। एकरे से? हाँ। लेकिन ये तो तोर जिंदगी भर केवल तीने वर्ड बोलही रे। पापा। हाँ। एकर से बिहाव करे से हमला बड़ फायदा हे। का फायदा हे? हैं? का फायदा हे रे? मान लो जा एकर से बिहाव हो गे पापा। हो गे। कहीं बात बर हमन झगरा हो गेन। हो गे। अउ ये भाग के अपन मइके जात रही। जात रही। हाँ। आधा बीच में पकड़हूँ। पकड़बे। गोद गोद दू तीन मुटका दूहूँ। अरे। हाँ। एकर दाई बाबू मन पूछही। का पूछही बेटा? बेटी दमांद मारिस का? हाँ, हाँ। ये कुछु नी बोल सके। का बोलही रे? अतकीच भर बोलही। हाँ, हाँ। आपा, टापा, चापा। अरे। पापा। हाँ बेटा, भारी टेक्निकल दिमाग लगा हस रे। इसी फिक्स कर दो पापा। फिक्स कर दूँ? जी। बिल्कुल ना? हाँ। लॉक कर दूँ? लॉक कर दो। या ये सुरुक सुरुक करथे टुरी ह। अब ना, मैं बात करत बेटा। ए नोनी, तोर महतारी ल भेज। हाँ। ए सगा। का हो गे? हमर गुड्डू ना, आपके जो छोटे नोनी हे ना, डब्बू, हाँ, उही ल पसंद करिस हे। आई डब्बू ल पसंद करिस हे? हाँ, एकदम फाइनल हमर तरफ से फिक्स। उसी को पसंद कर लिया माँ सासू। आई। थोड़ा कंट्रोल कर बेटा, अपन इमोशन ल रे। हाँ। कइसे पुचपुचात हे तोर लइका? नहीं, लड़की ल पसंद कर ली त लड़का मन अपने अपन अइसे खुश हो जाथे। सरपंच जी आगे का? ए, हाँ, आगिस हे, तइसे लागथे रहा। अरे, बलाय ल भेज। ए, नोनी, जा तो। ए, तोर बाबू बुला के लात जा। घर में, पापा। हाँ। घर भर में सबले सादा सुंदर तो हमर सासे हे गा। हाँ, वो बात तो एकदम सही बोले बेटा। मैं बोलहूँ कहत रहेंव, ते मोर नाक के बात ला छीन लेस। हाँ, हाँ, बढ़िया हे, सुंदर हे। अउ ये संस्कार अपन बेटी मन ला भी दे हे ना। तभे त हमन ला धुनियात हे मन। अरे, हाँ, तोर तो बाते अलग रथे, पूछ मत। त अउ सरपंच जी अभी नहीं आहे, त आप मन ह लड़की मन ला, मतलब, पढ़ाए लिखाए बर पूरा सब चीज संस्कार आपे के होही एकर ऊपर, कइसे? हाँ, मैं तो भेजथों स्कूल। महतारी प्रथम पाठशाला कथे ना? हाँ। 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 सगा हे वो, हाँ, नोनी सगा। मन देखे बर। एक, हाँ। त भाई, हमर जय राम सगा। जय राम सगा। हाँ, हाँ। स्वर्ण भस्म खाथे रहे। खुश रहो बेटा। आनंद रहो। ये का हे रे? ये का हे? हाँ, तो मैं खुश रहूंगा तब वो आनंद में रहेगा ना। अच्छा है, ये बात है। हाँ, हाँ। और सरपंच जी, भारी लंबा समय लगाए हो आप मन ह। अरे वो काहे बाहर गे रहूँ ना पंचायत के काम से मैं। अच्छा, अच्छा, अच्छा। पापा, पापा। का रे? कइसे हमर ससुर चन्नी बेचइया कस दिखथे गा? अरे। अच्छा, छेदवाना हे का बेटा? अरे, का छू छू कर घूमत हे मन ह? ये का हे? पाछू पर रेलगाड़ी बना हो? ए नोनी तक बिगाड़ दे। मार भिक, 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 भिक। आधा तुहर एकरे मन के सेती तुमन ला घर वाली नहीं मिले तुमन ला। सोझ बाय बइठे ल छोड़ के सगा सोदर आहे तेला नहीं देख सको। वो इंस्टा ज्यादा बिगाड़त हे, इंस्टा हे। हैं। अब कइसे थोथना गड़ के बाप के सामने आज साथ देखना होही दे। हैं। ओकर मारे त हमन खुद पागल रथन। ए, फेर धमकी देत होही दे। अरे आए दिन झगरा होत रथे भइया हमर संग में तो। अरे का हे बहिनी मन रथे के संघरा गोठियात रथे गा, शादी होथे तहन तरसथे। हाँ। कब मिलही कब। त खेलन ना बाल पाल हे बच। धमकी मत दे बेटी, मैं वइसने हालत खराब हे मोर। बाबूजी आप फिकर मत करो। हाँ। ए साल के धान कटई ना, हाँ। ए मन ला दौरी फांदहूँ। अरे, यही कहाँ मिलही का? हाँ। त सगा, हाँ। आप मन के जो छोटे बेटी हे नहीं, हाँ। हाँ, पलटू राम के माध्यम से यहाँ तक पहुँचे हमन, हाँ। अच्छा, हमर पड़ोसी पलटू राम भैया। हाँ, लड़की मन ला सब ला देखेन त छोटे नोनी डब्बू ल पसंद करे। अच्छा, हमरो ये वाले ना, लाडो बेटी ला। लाडो बेटी ला। हाँ। अउ ये मोर बेटा हे, पाँव पर रे, पाँव पर। पाँव पर रे होने। पाँव पर रे। हाँ, तेरा। एक बार अउ पर। पाँव पर अब कहा जी? हाँ, माँ थोड़े खियाही यार। हाँ, नाक नहीं खिया रहा बेटा। हाँ। पाँव पर। अरे यार, ये का मोर मांग भरत भरत जाथस रे। त त सगा, हाँ। अब देख, हमन तो का हे, आप मन के लड़की मन ला पूरा सब चीज पूछ डरेन, पाछ डरेन, पसंद कर डरेन। हाँ। आप मन मोर लड़का से कुछ पूछना चाहत हो, पूछ सकत हो भाई। वाह, वो तो मैं पूछहूँच गा। हाँ, पूछबे भाई, कइसे बिना पूछे थोड़े दे देबे। त हाँ, ले ले। भेज ना ओला। भेजों? हाँ बेटा, तोर इंटरव्यू चालू हो गे रहे। हाँ, ठीक है ना जी, डरते हैं क्या जी? हाँ, अच्छा, जाते हैं। हम तो इंटरव्यू देने के लिए रेडी है ना। अच्छा है, आप मन हाँ जी बाबूजी। अच्छा, तोर का नाम हे बेटा? हाँ, छोड़ ना नाम ला। अरे। अरे, त तोर बिहाव होही त तोर का नाम ले बलाहूँ रे? ए? दमांद। अच्छा, त दमांद। दमांद। अच्छा। त कार्ड म दमांद लिख दिही। पापा। हाँ बेटा। बने बता बेटा, तोर का नाम हे? मोर नाम लेड़गा अउ मोर बाप के नाम ढेड़गा। हाय। जब तोर नाम ला पूछत त तोर ला बता न, मोर ला कार बतात हस? हाँ, तो बेटा के साथ बाप का नाम जुड़ा है ना जी। अच्छा, त मैं मोर नाम ला अलग से बतातेंव ना। अच्छा, नहीं बताना है? हाँ, मैं बतातेंव। अब रहा ले ले। का होगे? शादी कार्ड छपवाहूँ नहीं। हाँ। तेम तोर नाम ला स्वर्ग से आशीर्वाद में डालहूँ। जियत बाप ला मारबे रे। बता, ठीक हे। हाँ, हाँ बे। ए, कइसे करहा लेड़गा नाम रख दे हो सगा? अरे सगा, का बताओं, मैं एकर नाम लेड़गा नहीं रखे रहेंव। हाँ। मैं एकर नाम रखे रहेंव लड़ेगा। हाँ। देश के लिए लड़ेगा। हाँ। समाज के लिए लड़ेगा। हाँ। भ्रष्टाचार से लड़ेगा। हाँ। शांति के लिए लड़ेगा। अच्छा। हाँ। हाँ। लेकिन साले लेड़गा निकल गे। पूरा अरमान पानी पानी हो गे। अइसे टाइप के कहानी हे सगा। अब समझ में आइस एकर कहानी हे। आगे, आगे। आगे ना। हाँ, मोरो पूरा एनर्जी डाउन हो गे बतात ले। अउ अच्छा बेटा, ते कहाँ तक पढ़े हस? हाँ, इंजीनियरिंग किया हूँ पापा। अरे बाप रे। जी, जी, जी। इंजीनियरिंग? इंजीनियरिंग। अच्छा, कौन सा कोर्स म करिस बेटा? गोबर में। अरे, कोन ह गोबर में करथे बेटा? हाँ, जो कोर्स कोई नहीं करता, वो मैं करता हूँ बाबूजी। मैं समझे नहीं हूँ मैं। नहीं समझे? हाँ? सुबह सूत के उठती हूँ। हाँ। गोबर बीनने जाती हूँ। हाँ। गोबर बीन के लानती हूँ। हाँ। छेना थोप देती हूँ। हाँ। उसको ऑनलाइन बेच देती हूँ। ओ का हे ना सगा, हमर लइका जो हे ना, इंपोर्ट एक्सपोर्ट काम करथे। एक्सपोर्ट। अच्छा। हाँ, ओ का हे ना, सुबह एक हफ्ता तक 10 झन बनिहार करथे, गोबर बिनवाथे। एक हफ्ता तक फेर 10 झन बनिहार करथे, छेना थपवाथे। जब छेना एकदम पक जथे ना, पूरा सुखा जथे, त फेर ऑनलाइन ओला इंडोनेशिया, जापान, चीन, चेकोस्लोवाकिया, अइसे इनार इनार में बेचथे। एक छेना 45 रुपया में बिकथे सगा। अरे बाप रे। हाँ। 45 रुपया। पूरा विदेश में चलथे हमर बिजनेस। कइसे बेटा? वहाँ हिसाब किताब चालू हो गे ओकर रे। हिसाब एक चालू। हाँ, हाँ। 45 से 50-55 हजार तक के बिजनेस करथे सगा। अरे बाप रे। हाँ। 45-50 हजार। ओमे 5000 के बाबा रामदेव पतंजलि बिस्कुट ला ये खाथे। एला बताना जरूरी हे। हाँ, तो खाते हो तो बताऊंगी ना जी। अच्छा, हाँ। ले, लिखवा देबे कारड में 5000 के खाथे कहिके हे। ओपर। अच्छा, त सगा सुन ना। हाँ, बता ना, बता ना। त एक आध कन खेत खार हेबे नहीं गा? अच्छा, तो लड़की जाही का खेत? जाही तहन सीख जाही जी। ऐसे? त? हम तो सोच रहे थे बाबूजी ओला गल्ला में बैठारेंगे। त? अब आप खेते भेजना चाहत हो तो ले देंगे उसके लिए खेत, हमको क्या करना है जी। अच्छा। हाँ, हम तो गल्ला में बैठारने वाले थे। ठीक हे, वो मन ला लेके जब वो संग में जाही, अपन निंदाई करे बर नइ जाहू रे। वाह। हाँ, अरे, ते इंस्टाग्राम में धारे धार बोहा। हाँ। त सगा, हाँ। एक बार लड़की से भी पूछ लो भाई, का हे इरादा तेला? ओला त पूछहूँच गा। हाँ, पूछ लो, हमर डहान से तो पूरा फिक्स हे। आपे मन बताओ आप। आ तो बेटी, आ तो। बेटी, ए बाबू पसंद हे नहीं तोला? ओ, झांक दिस पापा, झांकिस रे। हाँ, त कइसे देखत हे तोला लुका लुका के? हंसी मतलब फांसी। हाँ, वाह। अब दिल के अरमान ला थोड़ा सा काबू में रख। जलता है रे मजनू। अरे मजनू नहीं जलता। बने सोच ले बेटा, तोर जिंदगी भर के सवाल हे। ओ बाबू तोला पसंद हे का? या देख बरगला। अब्बा डब्बा जब्बा। अब्बा डब्बा जब्बा। अब वो फंस गे बाबा। हो गे, हो गे। हाय रे मोर अब्बा डब्बा जब्बा। तोर मोर बिहाव होही, तहन हमर नान नान होही कोरी कोरी बाबा। हैं? ओए! जमाना हम दो हमारे दो के चलत हे, ते कोरी कोरी बब्बा पैदा करबे रे। हाँ, तो कम से कम 11 तो टीम बनाना पड़ेगा ना। का टीम बनाबे? Cricket team. अच्छा है, मतलब आईपीएल खेले के इरादा हे का? हाँ, घर में ही खेलेंगे ना। 20-20? नहीं बेटा, छोटे परिवार सुखी परिवार कथे। कम से कम छानी पर्वत फोड़ सकते हैं। अरे यार, तो सगा। हाँ। बताओ भैया, आप मन के का इरादा हे? अब एक घाव, अब हमार डहान ले, अब वो चल दिस न डहान अब। अब शादी होई तब। सगा। हाँ। अब हमार डहान ले सब्बो राजी हे। राजी हे ना? लड़की ह लड़का ल पसंद कर डरिस। मेन बात। लड़का लड़की ल कर डरिस। पसंद करत हे। त अउ हमन काबर बीच में आबो? का बीच में कोई जरूरत नहीं है पापा। हाँ। त कैसे? हाँ, बिल्कुल, बिल्कुल। पापा। त फिर त सगा, बिहाव ल कब मढ़ाबो तेला बता। हाँ, त का मोला ते कबे, मैं परन दिन बरात धर के आ जाहूँ। वाह, ये तो बहुत अच्छा बात हे सगा। अच्छा, मतलब तैयार रहते हैं? त हम तो बहुत पहली के तैयारी करके रख हम तो पूरा ऑनलाइन शॉपिंग करथन ना बेटा के माध्यम से। अरे आजकल तो व्हाट्सएप के जमाने, फटाफट भेज दे कारड। हाँ, हाँ, हाँ। त परन दिन बरात धर के आऊँ? हाँ, बिल्कुल। अच्छा, ठीक, ठीक, ठीक। अउ सगा सुन ना। हाँ, हाँ। बिहाव ना, हाँ। एके ठन भवन में करबो भाई। एक भवन में? हाँ। ये तो बहुत अच्छा बात कहते हैं। काबर एती तेती घूमबो फिरबो, एके जगह करबो। त? ले त ठीक हे सगा, हमन निकलथन। हाँ। तत्काल तैयारी करथन, हाँ। ठीक हे? महूँ ल काहे रायपुर जाना हे ना, हाँ, तो आप मन अपन निपटाओ, परन दिन हम पक्का आपके घर में, हाँ, बरात लेके आबो। हाँ। ठीक हे? जय जोहार, जय सिया राम। देख, समय ज्यादा नहीं है बेटा। हाँ, बाबा। त हमला तत्काल पहली बाजा लगाना है। बाजा पहली लगाबो। हाँ। अउ तरीका से बिहाव करबो। या, एहे दे पोस्टर लगे हे गा। हाँ, का लिखा है रे? चंद्राकर म्यूजिक। चंद्राकर गुदुम दफड़ा पार्टी। हाँ। हाँ। अउ नीचे में ही दे मोबाइल लगा तो, घर में होही तुरंत बात करबो। हाँ, का लिखा है? टिक टाक टिक, तोर फोन के निकाला लेत मैं लगा डालूँ। पिढ़िलित, पिढ़िलित, हाँ। हेलो, चंद्राकर जी। हेलो। हाँ, चंद्राकर जी घर में हो गा? हाँ जी। अच्छा, तो कोन बोलत हो जी? हैं? कोन बोलत हो? मैं जो भी बोलत हूँ, बाजा बर बोलत हूँ। अच्छा, बाजा बर लगा हो? जी। बता जी, बताओ तो। हाँ। पुरुख काट ना, घर में आ गे हन, त का बैलेंस ल सिरवाबे। हाँ, ले बाहर निकलो गा चंद्राकर जी। हाँ। हाँ, का है ना, लइका के शादी करना हे, परन दिन बाजा चाहिए रहिसे। अच्छा। मिल जाही? काबर नहीं मिलही जी, बाजा वाले तो बाजा बजा देबो भाई। हाँ, हाँ, त का रेट रखे हो? पापा, पापा। हाँ। या खाल्हे में तो वह एक वर्ड अउ लिखा हे गा। का लिखा है रे? यहाँ पर गेजड़क फेंकत ले बजाया जाता है। अच्छा। अब तोला गेजड़क फेंकत ले बजाही ते मोला रे। अरे, बाजा ल बजाही बेटा है। त का रेट पड़ही गा बाजा के 3 दिन बर? अभी तो महंगाई के सीजन में अभी 60,000 चलत भैया। 60,000? 60,000? एकदम सस्ता है यार। तो सस्ता लगा, 60,000 है। वाह, भयंकर सस्ता है पापा। कम करा, कम करा। चल ठीक, मैं कम करवात हूँ। कम करा, कम करा। एक काम करो दाऊ जी, 20,000 आप कम कर दो अउ 20,000 मैं कम कर देत हूँ। ठीक। कुल मिला के 80,000 देबो। वाह। का कम करवाए, सब बढ़ा देस। वाह, दे, 60,000 ओ बोलिस हे। हाँ। 20 कम अउ मोर 20। हाँ। 1 लाख हो गे ना जी। वाह। त ओमे 20 ला छोड़वाएंव त 80 म फांसिस हे। अच्छा। भई के समझ में आ गे, बोलहूँ त लाखे पहुँच जाही। ले त फेर चंद्राकर जी, हम परन दिन बरात बरात सब नेंग हे। हाँ, आप मन बाजा बजाहू, लेकिन अभी हमला सैंपल दिखाओ। हाँ। चलो जी, बजा के दिखा दो जी। तरीका से बजाओ। चलो, ठाड़ पार बजाओ। भाई यादव। हाँ। एकदम तरीका से निपटाना हे शादी ला। बिल्कुल। हैं? कोई टेंशन नहीं। हाँ, टेंशन लेना ही नहीं भैया। सब व्यवस्था मैं करहूँ भैया। हाँ। हे यादव। हाँ। हाँ। बेटा देख, जिम्मेदारी मैं तुही ल दूहूँ। हाँ, हाँ। काबर ते ह चिभिक करके काम ला करथस। हाँ भाई। ओ टूरा मन ला जतका झन, संतोष हे अउ बीरेन हे। हाँ। तोर अंडर में रखबे। हाँ, हाँ। अउ जतका शादी के भी सामान। हाँ। सब ला ते समय हिसाब से देखत जाबे कर। ए, लो, ए गुड्डू, देखो बेटा, ये जो तियार ही ना तुमन ला, सब काम ला करना है ना। हाँ, अउ आनंद के साथ में, खुशी के साथ में नाचत गावत शादी निपटाना है। हाँ। ठीक है नहीं? हाँ, हाँ। हाँ, चलो। This is a sing a song. कैसे माइकल जैक्सन के आत्मा खुसर गे तोर ऊपर? पापा। हाँ। काय कहाथे एकर बाजा जानथस? काय कहाथे? हाँ, वो अंग्रेजी में चिढ़ाथे का रे? हाँ। वन तेल चैगन, वन तेल चैगन, my Lord Narayan, so pretty दुलरू, on the Marwa, your बदन कोमला। वही देख, काय कहाथे जानथस? हाँ, काय कहाथे? कोन ह बाजा हे? हाँ? काय कहाथे? बोधन के दाई ताय। वही दे। बोधन के दाई ताय। वही दे। एकदम सही। बोधन के दाई ताय, बोधन के दाई ताय, बोधन के दाई ताय, बोधन, बोधन के दाई के नाम धर दिस रे। ले, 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 बजा, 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 बजा। त तोला कइसे तेल हरदी नी चिघाना हे तोला? हाँ, चिघाना हे ना। अरे आओ ना यार, तेल हरदी चिघाओ। तब, ए, एकरो चिघान जी तेल हरदी जी। अब एकर दाई रहितिस तेकर सब चिघातिस। का तेल हरदी चघाओ यार? कइसे? ए, मड़वा में मोर एक दाना बदन नी कुम्हलात। अब एकर बदन नी कुम्हलात त कइसे करन हमन ह? हमर बदन कुम्हलाबे नी करत हे। त तोर डेढ़ सास मन कर चघवाबे? ए डेढ़ सास। का ए? आव न तेल हरदी चघाहू। तेल हरदी चघाबो? हाँ, ओकरे मन से कुम्हलाही त कुम्हलाही बदन। चल तो रे, कुम्हलाथन अच्छा से। आओ, आओ, एक आध कनी। हाँ, कइसे अनुभव बता। पापा, तरीका से कुम्हला गे। अच्छा। हाँ, एकदम पीठ डहन कुम्हलाइस पापा। हाँ, हाँ। बढ़िया लागिस। बढ़िया लागिस हे। वो तो पूरा ओदार के तो पाछू डहर रे। Thank you dear, कुम्हलाने के लिए। अच्छा। मजा आ गे पापा। मजा आ गे। चलो मैं नाचूं का? फरे लटिया रे, फरे लटिया रे। अस के बाजा बजा ले बजनिया, झूमर जही मोटिया रे, झूमर जही मोटिया रे। हाय हाय मड़वा डोले वो, हाय हाय मड़वा डोले वो, मड़वा डोले नोनी वो तोरे नचई मा, मड़वा डोले, मड़वा डोले नोनी वो तोरे नचई मा, मड़वा डोले। हाय हाय मड़वा डोले गा, हाय हाय मड़वा डोले गा, मड़वा डोले बाबू तोरे गवई मा, मड़वा डोले, मड़वा डोले बाबू तोरे गवई मा, मड़वा डोले। 5 के लगइया 25 लग जाए, 5 के लगइया 25 लग जाए, बिन भौंराए नहीं छोड़ंव पुलिस लग जाए। तोरे करमा ददरिया, मोरे करमा ददरिया लगे हे तन में, तोरे मया के मारे फिरत बन में, तोरे करमा ददरिया, ए तोरे करमा ददरिया। ए टूरी नहीं जाने रे नहीं जाने, बोली ठोली मया के। टूरी नहीं जाने रे नहीं जाने, बोली ठोली मया के। मोर मया ला गहरी मता गे, मोर मया ला गहरी मता गे। मोला सुनना होगे भारी, बोली ठोली मया के। टूरी नहीं जाने रे नहीं जाने, बोली ठोली मया के। पूरा सब ले जानथे भई, हे टूरी मन। अरे! ओए! त नाचतेच रहू मैं ला कि काली बारात के भी तैयारी करना हे। चलेंगे ना बाबा। बाजे हे। ए, ओ बाजे फेर का बाजे आगे रे, फेर रे। माटी मताए वाला अइसे। गिट्टी, गिट्टी, गिट्टी गा भैया, पथरा के होथे गिट्टी। गा भैया, पथरा के होथे गिट्टी। सही बात हे। कस के बाजा बजा दे बजनिया, मड़वा म देहूँ चिट्ठी। गा भैया, मड़वा म देहूँ चिट्ठी। बेटा, तो एकर मन के चक्कर में मत रह, धरे धर बोहा जबे। ये तो डेढ़ सास मन ना जहरीला छुरी हे, बता देथंव मैं। वो तुम फिकर मत करो पापा। अच्छा, कैसे? हैं? सब संभाल लोगे? है जी। त बारात जाना हे का? बारात जाना हे। त कहाँ तोर जूता उता, मौर मुकुट कब पहिनबे रे? पाँच-छह पद तक देबे चिट्ठी ले। अच्छा। ताकि अच्छा पढ़ सकंव। पापा, मैं आत हंव। अच्छा, ते कहाँ तोर मौर मुकुट हरे? लात हंव ना यार। अच्छा, जा ना जल्दी आ। ये लइका ना कभू समय नहीं समझे। देख, ए यादव, देख बेटा, अइसे हे, आजकल आदमी मन काय करथे, लगन मुहूर्त ला मढ़ा डरथे। हाँ। अउ समय ध्यान नहीं रखे। अरे भाई, 12 बजे के ऊपर 3 बजे ले ते शादी बिहाव करबे त कदे का सफल होही गा? हाँ। हमला उसन शादी नहीं चाहिए। जैसे लगन मुहूर्त माढ़े हे, समय के हिसाब से शादी करबो, नचई कुदई बंद कर देबो, लेकिन शादी सही समय में करबो। हाँ, हाँ। भाई, हमला शास्त्र के हिसाब से वैदिक मंत्र पढ़ना हे, रात के 12 बजे के बाद थोड़े पढ़ाबो जी। हाँ, हाँ, नहीं बनेगा। सबके एक समय होथे। हाँ। हाँ, तो समय में होना चाहिए, तब शादी होही। हाँ। ठीक हे नहीं? ठीक हे, ठीक हे। तो याद रखू, ज्यादा बारात ला एकदम बेड़े बेड़े नहीं करना हे, अउ ना कोई पी खा के नाचे वाला काम नहीं करू, बतात में हे। हाँ, सिर्फ जनता के साथ जाना हे ना शिष्टाचार में। अपन काम ला बाकी करो, लेकिन समय ध्यान में रखो ना। हाँ। काहे लड़कल बला? हाँ। बला, बला, बला। भाई, का हे, हमन अब आज के ही गलती करथन आजकल। शादी रात मढ़ा डरथे, मढ़ाए बर। हैं, अउ समय ध्यान, ये देख। ए, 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 का जूता पहिने हस रे? एक ठन अलग, एक ठन अलग। हैं? ये का जूता पहिने ये तो? वाह। तुम्हारे पास अक्कल नहीं है तो नहीं है पापा। अच्छा। है जी, आजकल क्या है, शादी ब्याह में हाँ। चोरी के मामला बढ़ गए हे। अच्छा। हाँ। वो जाबे ना, हाँ। तो जूता चोराए के हे नियम हे। अच्छा। ओकर नाम से मैं दो टाइप से ले ले हूँ। कैसे? एला चोराही ना, हाँ। त एकर जोड़ी ल पहिनना हे। अच्छा। अउ एला चोराही त एकर जोड़ी ल पहिनना हे। कुल मिला के पैसा नहीं देना हे। अच्छा। अरे बेटा, वो तो एक ठन नेंग रे सारी मन के। अब पहिली गाड़ा के चक्का ल लुकाय, अब जूता ल लुका देथे। अच्छा। अब अतका अतका बाजा लगा हस, अतका अतका खर्चा करत हन, दे देबो ना, 40-50 का ऑर्डर हे। ठीक है ना, दे देंगे। तो तोर मोर मकुट कहाँ हे? अरे, हाँ, रखव ना पापा। हाँ, पहिन ना भाई। ए, 80,000 का मउर। अच्छा, ये 80,000 के रे? त जी। ए, का खास बात हे? सलमा सितारा जड़े हे? ये देखो, इसको कहते हैं कुकरा मउर। अच्छा है, ये कुकरा मउर हे? जी। हाँ, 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 हीरा जड़े हे लगत हे। दिख रहा हूँ नहीं? हाँ। चलो, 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 बारात, चलो, चलो, चलो। ये उंडा दोगे क्या यार? ए, ढेड़हा दमदार नहीं है रे। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे वो। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे वो। इही गाँव के टूरी मन ह पट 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 करथे वो। इही गाँव के टूरी मन ह पट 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 करथे वो। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। आए हे बरतिया मन हा मट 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 करथे रे। आए हे बरतिया मन हा मट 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 करथे रे। आगी बारे पागी बारे मुड़ी ला तैं कोरे वो। आगी बारे पागी बारे मुड़ी ला तैं कोरे वो। चौका के बेरा मा संग दांत ला निपोरे वो। चौका के बेरा मा संग दांत ला निपोरे वो। दार रांधेंव भात रांधेंव ओमा डारेंव आलू रे। दार रांधेंव भात रांधेंव ओमा डारेंव आलू रे। आए हे बरतिया मन हा हावय गजब चालू रे। आए हे बरतिया मन हा हावय गजब चालू रे। हाँ, हाँ, फेर ए मन नहीं सुधरे रे मन ह। अब देख बेटा, समय होत हे, हो गे ना बरात नाच। तोर बरतिया मन ला समझा दे। हाँ, का हो गे? क्या हो गया जी? अब्बड़ के लाइन मारथे। हाँ। हैं? ए, हुर। आपसी मामला सार्वजनिक मत कर टूरी। चल, चल, हट। तुम्हारे चेथी में खोंचोगे क्या? नहीं खोंचोगे तो मैं अपने जेब में खोंच लेता हूँ। क्यों पापा? हाँ, लेकिन बेटा समय ज्यादा होत हे। अब अरे धर रे, धर, कइसे हो गे रे? पटिया गे। ये नवा नवा पहिने सबो, ये गंदा हो गे का? हाँ, कइसे रे? पापा। हाँ, काय? खतरनाक फंस रहे। अरे। नागिन मन। अच्छा। अलकरहा बीख ला फेंके हे भाई। अरे। हाँ। तिही त शौक मरत रहे नागिन नाचहूँ कहिके। हाँ, ये तो आगू में भी नहीं, दूध नांग हे। अच्छा, ये हे। हाँ। हाँ, वही दे, वही दे, अभी तक जीभ वही निकाल। जीभ ला निकालत हे। हाँ। अलकरहा बीख फेंके हे। अच्छा। हाँ। हाँ, वो हा। ओकर बाद वाली हे। हाँ। ढोंड़ी हे। अरे। ओकर चाबे ल ना पापा। हाँ। केवल एके गांजा के नशा धरथे। अच्छा। ये हा। अब ये पाछू वाली पीट पीटी हे। अच्छा। ये अइसे अइसे करत बापरी हे। हाँ, हाँ। आओ। ना पापा। हाँ। पापा। हाँ बेटा। एक काम करबो का? हाँ, काय करबो? ए साल दसरा हम रावण मारबो। हाँ, रावण मारबो। है नी? हाँ। ओम ताड़का वध करना है। हाँ। ते आखिरी वाली ताड़का बनाबो। अरे। हाँ। ऐसे छोटे छोटे खीसा निकाल देंगे। हाँ, हाँ, हाँ। बंदूक में इसी टिपेंगे। अच्छा। अच्छा फबेगा ताड़का। अच्छा। ले ठीक है बेटा। अउ साढ़ू। तोर जूता कहाँ है, ओला तो बता पहिली। हाँ, हाँ, या। या, ए बस्तरिहा है रे। अच्छा। अउ साढ़ू, मिर्चा भजिया ल थोड़ा कम झाड़हू। अरे। मऊ। चल बे, 50,000। 50,000। जूता ल पार कर दी, देखे? पापा, 50 मांगत हे। ए, औकात के हिसाब से मांग। ते 40 कहत रहे, स्वाति दे, हमन 50 कहत हन। 50 के लिए। कुर्ता तुमन बीख नी फेंके, अरे नागिन हो। फेंके ना, हमन तीन झन बहिनी हन त। हाँ, अरे चलटी चलटी, चल 50-60 दे दे, रख। चल, धरो ना हमला का। ला रे जूता, ला रे। 400 रुपये देबे, 400। कतका हरे? 60 दे दे। तोर तो नहीं, हाथ ऊपर हाथ चलथे तोर ह। धरन बंदेन भैया। हाँ, ले ठीक है, बाद में वसूल लेबे। पाँच छह ट्रैक्टर छेना नहीं से। अच्छा। बेटा, लेकिन मैं सबके हिसाब किताब करथों ना, कतका खर्चा आथे तेला मैं जानत हों, ते का जानबे रे? हाँ, वक्त आही हमरो। हाँ, चलो, चल, चल, कहाँ दुल्हन उल्हन बला सगा? अइसने, हे, मैं केहों ना, मुहूर्त में शादी होना चाहिए। जल्दी बुलाओ दुल्हन ला, बैठारे के व्यवस्था करो। मधुरी मधुरी पाग सारो हो दुलही नोनी, तोहर दुलरू के अंग झन डोले हो। मधुरी मधुरी पाग सारो हो दुलहा बाबू, तोहर दुलरी के अंग झन डोले हो। दुई भांवर दुई जुग होगे मोर नोनी, अब तो झटकुन सिंगोलिया गिरा दे। लहुट के देखथे मोर कुंवर कन्हैया। ए काय, तोर डौकी के पाँव परबे? ए काय? मैं ओकर पाँव नी परे हूँ पापा। त ये काय, सब देखत समाज हते हे? सादर झुक के मैं ओला, हाँ, आश्वासन दे हूँ। का आश्वासन दे हस रे? ए, मैं ओकर सम्मान करे हूँ पापा। अच्छा। हाँ। का सम्मान करत हस? चाहते हो तो ओकर गोड़ ला छू सकत रहे। अच्छा। लेकिन मैं दंडवत प्रणाम करके ओला आश्वासन दे हूँ। का आश्वासन? ए? का आश्वासन दे हस? सदा ओकर सम्मान करहूँ कहिके पापा। अच्छा। आजकल घरो घर दारू वारू पी पुआ के आथे। हाँ, हाँ। ए, हमर बेटी बहिनी दाई माई मन के का सम्मान करत दारू पी पी के? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। ओकर सेती मैं पहिली ले चेतात हूँ। का चेतात हस? सदा आपके सम्मान करहूँ देवी। हाँ, अच्छा। हैं? नहीं बेटा, बात तो तोर सही है, नारी के सम्मान होना चाहिए। हमर शास्त्र मन भी कथे, "यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता।" देवता। काबर कि जहाँ नारियों का सम्मान होता है, वहाँ देवताओं का वास होता है। ए दे। हाँ, ठीक है, तोर विचारधारा ठीक है, लेकिन घरे में परत रहबे, चार समाज में मत परबे। नहीं गा, नहीं पर ओतका ल महूँ जानथों। हाँ, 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 ठीक। ले, ले, बैठो, बैठो, चलो, नेंग ला निपटाओ। हाँ। नीचे बैठना। चार भांवर चार जुग होगे मोर नोनी, अब तो चलो चलो कहाथे बराते हो। चार भांवर पर गे तोर, पर गे तोर, पर गे मोर बेटी वो। चार जनम बर तैं पिया के बरोबर परे रहन दे। कइसे अब्बा डब्बा जब्बा? लोग लइका आही तहन दू भांवर ल घूम लेबो, है नी? अउ एक के साथ एक फ्री हो गे ते हे। हाँ, वो घूमे एक हाथ हे। अब पाँच होय हे। हाँ। लेग के ओला माटी ला साफ करवाबो। अच्छा, बनिहार भुतियार के काम मिलही का? कइसे पापा? ठीक हे बेटा, तुंहर हिसाब से चलना हे, मैं सियान सामरथ आदमी। ले, ले। अरे नीचे में बइठ रे बाबू, अइसने आशीर्वाद मुद्रा मत देखा ना रे भाई। हाँ, अइसे बइठे। अच्छा, बोले लागही रे। चलो, चलो। इही धरम ले धरम हे वो, आवो मोरो दाई, फेर धरम नइ तो पावे वो। आवो मोर दाई, फेर धरम नइ तो पावे वो। पइया पखारत बइहा डोरे वो, आवा मोरे दादा, फेर धरम नइ तो पावे गा। आवा मोरे दादा, फेर धरम नइ तो पावे गा। लागत रहे छूटी डारे वो, आवो मोरो दाई, फेर धरम नइ तो पावे वो, आवो मोरो दाई, फेर धरम नइ तो पावे वो। हलर हलर मड़वा डोले वो, आवो मोरो दाई, खलर खलर दाइज परे वो, आवो मोरो दाई, खलर खलर दाइज परे वो, आवो मोरो दाई, खलर खलर दाइज परे वो। सगा, ए सगा। हाँ सगा। अइसने सुक्खर उक्खर निपटाबे का बिहाव ला? मैं कुछु समझे नइ हँव सगा। अच्छा, ते नइ समझबे, सब जानथस ते हा। कहाँ हे टीवी, कहाँ हे फ्रिज, कहाँ हे वॉशिंग मशीन? एकाध ठन फरफटी ल देबे। बर शादी करे के बेर तो लइका ल पूछत रहेस, कतका तनखा हे, काय पढ़े हस, कइसे कइसे करथस, हिसाबत रहेस अंगरी म अइसे। इही सुक्खा दिन देखाय बर। अरे महूँ ओला अतका पढ़ाई लिखाई म खर्चा करे हँव, तब जाके कहीं आज अतका पान कमात हे लइका हा। सगा, अरे केदे बाप ह नइ पूछत होही कि ओकर होवइया दमांद कतना कमाथे तेला। अरे कमाथे का हा, मोला दिही? ओ पइसा ल तुहीच ल दिही ना। अउ आज ते हा मोर घर म बरात लेके आहस कि अपन बेटा ल मोर कर बेचे बर आहस? अच्छा, अब जानेंव गा मैं। सगा, तोर बेटी नहीं हे ना? नहीं। अरे तिही पाय के आज मोला तेहा दहेज मांगत हस। अरे जब काकरो संग म सात भांवर परथे ना, अपन दिल के टुकड़ा ला जब वो लइका ला कोनो सौंपथे ना, त ओकर दिल म का बसथे तेला सिर्फ एक दाई अउ एक ददा ही जान सकथे। अरे कोई डहर ले कमा के आबे ना, अगर पूछ दिही, "बाबू, एक लोटा पानी देहूं का?" अरे ओतकीच में बाबू के थकान मिटा जथे। अरे आज जान डरेंव, ते जिंदगी में कभू नारी के सम्मान नहीं कर सकस। अरे आज मैं बड़ा धन्य हंव कि आज मोर तीन-तीन झन बेटी हे। अरे जेन बेटी ला पाले के औकात रखथे ना, आज ओकरे घर म बेटी ला देथे। अरे तोर तो बेटी पाले के औकात नहीं हे ना, तिही पाय के आज भगवान तोर घर म बेटी ला घलो नहीं दे हे। अरे आज इही दहेज के कारण म आज हमर बेटी मन हा, हमर बहिनी मन हा आज कतनो झन घर में हे। अरे जेकर घर खाए बर चाउर नहीं रहे ना, आज उहू मन हा, आज ओकरे सेती हमर समाज के भैया मन हा आज जगह जगह म आदर्श के बिहाव ला करात हे। अउ तेहा दहेज मांगत हस। का होगे पापा? तुमन का एकर कोंटा म का गोठियात हव? अरे कहीं नहीं रे, अतका अच्छा दमांद पाहस, वॉशिंग मशीन, फ्रिज, स्कूटी वगैरह कहीं देबे केहेंव त रंग रंग के सुना डरिस तोर ससुर मोला। वाह पापा, ते फ्रिज, कूलर, अलमारी, वॉशिंग मशीन, टीवी, फटफटी, इही में खुशी खोजत हस। ते ये नहीं सोचेस पापा कि अपन बेटी ला हमला सौंपत हे, अपन जिगर के टुकड़ा ला हमला सौंपत पापा, ओकर से बढ़ के ये सब चीज हो सकथे का? अरे ये तो चार दिन के पापा, ये सब ह त खिया जाही, फेंका जाही। फेर अगर काम आही त हमर अब्बा डब्बा जब्बा के मया अउ प्रेम काम आही पापा। उही हमन ला पुरही, ये सब नहीं पुरे पापा, ये सब नहीं पुरे। मैं तो ये दहेज के विरोध करत हंव, मैं तोर लालच ला देखेंव पापा, आज तो मैं मोर खुद से शरम होगे पापा। अरे वाह बेटा वाह रे, मैं तो ये टीवी, ये फ्रिज, ये वॉशिंग मशीन अउ ये फरफटी में जीवन के खुशी खोजत रहेंव बेटा। लेकिन आज ते अच्छा करेस अपन बाप ला लताड़ के। मैं तो लालच के लाटा में दहेज रूपी दानव में फंस गे रहेंव बेटा, लेकिन ते मोला आज आँखी ल खोल के बताएस। अब बिल्कुल मोला मालूम हे ते अपन पत्नी के सम्मान करबे, एक नारी के सम्मान करबे। अरे हम तो तोर लेड़गा कहात रहेन बेटा, लेकिन ते तो मोर हीरा बेटा निकल गे बेटा। मोला फक्र हे तोर ऊपर बेटा। ते एक नारी के सम्मान के लिए अपन बाप ला भी अगर ते दू बात सुना सकथस, त समाज से लड़ जाबे। ये बात ला मैं बिल्कुल मान के चलथों। सगा, मोर से गलती होगे सगा, मोला माफ करबे। मैं दहेज के लालच में आप मन से दहेज के मांग कर डरेंव। अउ दहेज तो एक सामाजिक कुरीति हे, बुराई हे। अउ जे दहेज के लालच में पड़थे, वो परिवार कभी खुशहाल नहीं रह सके। मोर से गलती हो सगा, मोला माफ करबे, माफ कर देबे सगा। आज मैं बड़ा धन्य हंव सगा। अरे आज मैं एकर जैसे दमांद पाहूं सगा। आज आप मन मोर घर से बहू नहीं, आज आप एक झन मोर घर से बेटी ला विदा करवात हो, अउ आप मन हा मोर घर से बहू नहीं, बेटी बना के ले गव। सगा, मैं आपसे हाथ जोड़ के विनती करत हूँ। बिल्कुल सगा, बिल्कुल। हम आपके घर से बहू नहीं, अपन बेटीच ला लेगबो सगा, बेटीच ला लेगबो। चल, हमर बेटी के विदाई करो अब सगा, विदाई करो। छिन भर डोला बिल मइले ते का गा भैया, कर आतेंव दाई संग भेंट गा। छिन भर डोला बिल मइले ते का गा भैया, कर आतेंव बहिनी संग भेंट गा। तैं हाँस गा। बेटी बिन घर मोर सुन्ना पर गे। ओखर हंसना, ओखर रोना, मोला रोवावत हवे। मोर घर के अंजोरी अब ले दूसर घर के होगे। मोर घर के अंजोरी अब ले दूसर घर के होगे। अंधियारी